कि इक होर बड़ी गै इंपॉर्टेंट कताब ऐ, जिसदा नांऽ ऐ टोना मनास। एह् कताब ऐ टोना मनास। एह् दिक्खा करदे ओ, एह् लखोए दा टोना मनास। टोना मनास नावलें दा संग्रैह् ऐ। एह् तुस आखी सकदे ओ कि इस नावल इक होऐ ते गल्ल समझ औंदी ऐ, एह् नावलें दा संग्रैह् ऐ। जी हां, एह् नावलें दा संग्रैह् ऐ। नावलें दा संग्रैह् इस करियै कि वियोगी साहब ने किश छोटे आकार दे नावल लिखे, जिंदे चा सुखने दे भाईवाल, हीखियें दा एलची ते टोना मनास। एह् त्रै छोटे आकार दे, जि'नेंगी अस नावलेट बी आखी सकने आं, उपन्यासिका बी आखी सकने आं। और में समझना कि डोगरी च इस चाल्ली दे प्रयास बड़े जरूरी न। और दूई गल्ल, किश एह्दे च ऐसे नावल बी हैन जेह्ड़े अधूरे न, जेह्ड़े ओह् लिखना चांह्दे हे, पूरी चाल्ली लखोई निं सके, ओह् बी एह्दे च शामल न। पर में जेह्ड़ी गल्ल आखना चाह्न्ना कि बड्डे आकार दे नावल ते ठीक ऐ, पर अज्ज दे इस दौड़ धूप दे समें च जेकर छोटे आकार दे नावल, उपन्यासिकां जेह्ड़ियां बड़ियां घट्ट लखोआ करदियां न। पिछले दिनें ध्यान सिंह होरें इक उपन्यासिका लिखी ऐ, कोई 72 क पेज दी। एह् जेह्ड़े उपन्यासिकां न, एह् जेह्ड़े नावल न, एह्दे च शामल न, एह् असेंगी बाकायदगी कन्नै सोचने पर मजबूर करदे न। इस करियै बी कि टैक्नीक दे लिहाज कन्नै, शिल्प दे लिहाज कन्नै और कथानक दे लिहाज कन्नै एह् नावल बिल्कुल अछूते और बिल्कुल हटियै न। इस चाल्ली दा प्रयास मेरी नज़र चा नावलें च जेह्ड़ा हून तक डोगरी दे नावल लखोए न, इस चाल्ली दा प्रयास मेरी नज़र च सिर्फ इक गुजरेआ हटियै, इक दो गुजरे न। इक दर्शन दर्शी साहब दा नावल बिल्कुल हटियै अछूते सब्जैक्ट गी लेदा ऐ, और दूआ नावल वेद राही साहब दा, जेह्ड़ा फिल्मी पृष्ठभूमि पर ऐ, बिल्कुल हटियै। हालांकि वेद राही साहब बड़े बड्डे उपन्यासकार न, उ'नें होर बड़े अच्छे उपन्यास लिखे दे न, होर बी बड़े अच्छे उपन्यासकार न साढ़े कोल, पर में जेह्ड़ी गल्ल करा करना थोह्ड़ा हटियै, और छोटे आकार दे और हटियै लिखने आह्ले जेह्ड़े लखोए न, साढ़े सामनै आए न, ओह् दर्शन दर्शी साहब दा इक, ते जां फ्ही वेद राही साहब दा। और उसदे बाद जेकर किश नावल आए न, ते ओह् एह् नावल न, जिसदे च टोना मनास दे नांऽ कन्नै जेह्ड़ी एह् कताब आई ऐ, सीरीज आई ऐ, उसदे च ओह् त्रै उपन्यास दर्ज न। और में दावे कन्नै एह्कड़ी गल्ल आखना, जे तुस पढ़गे ओ ते तुसेंगी लग्गग कि अच्छा, डोगरी च इ'यां बी लखोई सकदा ऐ। ते आओ, हून जेह्ड़ियां बकाया कताबां न, उं'दे बारे च बी गल्ल करचै। दोस्तो, वियोगी साहब मूल रूप च कवि हे। ओह् कविता दे शायर, ओह् साहित्यकार हे। ओह् बाकी बी बड़ा किश लिखदे हे, पर मूल रूप च ओह् कवि हे। उ'नें घर कविता, सानट कविता, गीत कविता, पर उसदे इलावा उ'नें दूए बी छुटपुट प्रयास कीते, जि'यां गद्य लेखन च जिसलै ओह् कश्मीर टाइम ते डोगरी टाइम च हे, ते पते दी गल्ल नांऽ कन्नै रोज लिखदे हे, रोज ते रोज लिखदे हे। हालांकि ओह् जिसलै कुतै कंपाइल करियै सामनै औङन, कोई करग, ते ओह् बी इक काफी बड्डा ग्रंथ बनना ऐ, की के उसदी बी अपनी इक म्हत्ता ऐ साहित्य च। पर उसदे इलावा जि'यां में गल्ल कीती ऐ, उपन्यास, उपन्यासिकां आइयां, क्हानियां बी उ'नें लिखियां। और ओह् क्हानियां इस इक फर्स्ट क्लास आदमी, इक फर्स्ट क्लास आदमी, ते इसदे च क्हानियां दर्ज न, इसदे च क्हानियां न ओह्दियां। इब्बी तुस आखी सकदे ओ कि वियोगी साहब ने जिसलै इन्ना किश लिखेआ, सोनटें दे छे वॉल्यूम, जेह्दे च घट्ट कोला घट्ट 200 पेज कताब, ओह्दे कोला उप्पर उप्पर पेज ऐ। पोइट्री दे 400-400 पेज दे दो वॉल्यूम साढ़े कोल आई गे। ते नावलें दा ते क्हानियें दा, क्हानी बी एह् 147 पेज दी कताब ऐ। छोटी छोटियां क्हानियां न, बड़ियां खूबसूरत क्हानियां न। की जे में पैह्लें गै एह्कड़ी गल्ल आखी ऐ जे वियोगी साहब मूल रूप च कवि हे और उ'नें कविता पासै गै ज्यादा ध्यान दित्ता, पर उसदे इलावा उ'नें बाकी कम्म बी कीते, ओह् थुआढ़े सामनै न। और अजें किश कताबां छपियै औनियां न जेह्ड़ियां गज़लें दियां। गज़लें दी बी इक सीरीज ऐ कोई, काफी लम्बी चौड़ी, अजें मेरे कोल ओह् पुज्जियां निं हैन। जिसलै ओह् पुज्जङन ते ओह् बी थुआढ़े कन्नै सांझियां करगे। पर जेह्ड़ी पुज्जी गेदियां न उं'दे चा इक एह् कताब ऐ कुंवर वियोगी दे गद्य संग्रह। एह् गद्य संग्रह जेह्ड़ा ऐ, एह् बक्खरे चाल्ली दा। इसदे च वियोगी साहब उप्पर केह् केह् कु'न्नै कु'न्नै लिखे दा ऐ, किस चाल्ली दा लिखे दा ऐ, तकरीबन तकरीबन ओह् सारी दी सारी इसदे च जानकारी ऐ। इस स्हाबा कन्नै में आखी सकना कि एह् कताब जेह्ड़ी ऐ, साढ़े शोधकर्ता जेह्ड़े न, रिसर्च स्कालर जेह्ड़े न, उं'दे आस्तै बड़ी गै कारामंद साबत होई सकदी ऐ, की जे इसदे च मता हारा जेह्ड़ा मसौदा ऐ, ओह् उस चाल्ली दा ऐ जे वियोगी साहब उप्पर कु'न्नै, कुस बेल्लै, केह्ड़ी अखबार च केह् केह् लिखेआ, उस चाल्ली उस दियां इसदे च कटिंग बी उ'नें लाई दियां न, कटिंग शामल न। जि'यां एह् दिक्खी सकदे ओ तुस, एह् ऐ। इस्सै चाल्ली दियां होर बी कल्चर नोट, जि'यां उ'नें लिखे दे, वेदपाल दीप साहब ने कल्चर नोट लिखे दा वियोगी दे बारे च, ओह् एह्दे च शामल ऐ। जां होर कुसै ने बी उं'दे बारे च किश लिखे दा ऐ, ओह् एह्दे च शामल ऐ। एह् सारियां सारियां बड़ी इंपॉर्टेंट कताब ऐ इक स्हाबा कन्नै। ते दोस्तो, एह् सारियां कताबां जेह्ड़ियां में तुसेंगी इसलै दस्सी गै सकदा हा, देई निं सकदा, की जे हालात तुस दिक्खा करदे ओ किस चाल्ली दे न। पर इ'नें हालातें च बी इस चाल्ली दा प्रयास जेकर कोई करदा ऐ, ओह् उसदे अस सारे दे सारे पूरे डुग्गर प्रदेश दे लोक, डोगरी कन्नै ताल्लुक रक्खने आह्ले सारे दे सारे गै लोक, अस उसदे ऋणी होई जन्ने आं कि आपूं ओह् होंदे ते छापदे, किन्ना छापदे, होई सकदा एह्दे कोला बी बद्ध छापदे, छापना गै हा उ'नें, पर कुसै दे जाने दे बाद उं'दे घरै आह्ले इस चाल्ली दा प्रयास करन ते उ'नेंगी सल्यूट ते करना गै बनदा ऐ। इस करियै मेरा बी इ'नेंगी सल्यूट ऐ, इ'नें सभनें गी नमस्कार ऐ। ते दूइयां कताबां जिसलै औंदियां न ते ओह् बी सांझियां करगे। इस करियै जै डुग्गर।